ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेज धड़केला हरदम बेटा खातिर माई के कर। कोई बहिन बारू तू? 6 बहन। कोई नंबर पर बारू तू? 6 नंबर। 6 नंबर पर 5 आदमी के शादी हो चुकल बा, उनका फैलल बाटे। ओकरा के मध्य नजर रख के तू कोनो गाना वाना गैबू या डांस करबू या मतलब तू हो जाके अश्लीले में बारू? 10वीं में। 10वीं में बारू। का लागता कि आगे पढ़ाई तो जारी रही कि गीत संगीत आ रीले के चक्कर में बताओ कि हर बेटी के सपना होला कि हम डीएम बनी, दरोगा बनी, कलेक्टर बनी, आ तू रीले हमारा मम्मी पापा के फ्रेंड हुई है कि तोरा मम्मी पापा? मम्मी पापा के। मम्मी पापा के। प्रणाम रउआ, देख रहल बनी आपन बिहार। आज हम आ चुकल बनी पूर्वी चंपारण के जौन की कल्याणपुर गांव में, और यहाँ पर देख सकतनी एगो फ्रेम में जौन की लड़की बाड़ी काफ़ी वायरल बाड़ी इंस्टाग्राम पर और फेसबुक पर और यूट्यूब पर, हर प्लेटफॉर्म पर वायरल बाड़ी। आ काफ़ी इनका लगे मीडिया लोग भी आ रहल बा। तो आज हमू आइल बानी यहाँ से जाने के हम प्रयास करें कि आखिर कौन ऐसा वीडियो बनाओ तनी कि जौन की काफ़ी वायरल बनी। सबसे पहले अपन नाम बताई। संध्या ठाकुर। संध्या ठाकुर। ये बताई कि रउआ कितना दिन से ये सब वीडियो बना रहल बानी रउआ इंस्टाग्राम पर, फेसबुक पर, यूट्यूब पर, मौज पर? 1 साल से। 1 साल से। और कितना फैन फॉलोअर गेन कर लेले बनी रउआ? मौज पे 1 मिलियन 2 पॉइंट बाटे, और इंस्टाग्राम पर 50,000 बाटे, और यूट्यूब पर 2,000। आज जब रउआ शुरुआत के लिए का परेशानी के सामना करे के पड़ रहे रउआ? बहुत केहू अच्छा कहत रहे, केहू खराब कहत रहे। वैसे कोनो प्रॉब्लम नहीं के, हमार मम्मी पापा सबको सपोर्ट करे ले लोग। हाँ, तो ये बताई हिंदी गाना पर वीडियो बनाओनी कि भोजपुरी गाना पर बनाओनी? भोजपुरी गाने पे। हिंदी पर ना बनाओनी? ना, खाली भोजपुरी पर बनाओनी? जी। अच्छा, आ क्वेश्चन लागता कि सब मीडिया लोग रोगे लगे आवता लोग हैं? बहुत अच्छा लगता। बहुत अच्छा लागता नु कि हर खबर छोड़ के रउआ के हर चैनल पर हम देख रहल बानी 2-4 दिन से कि रउए छौले बानी। जहाँ देखा यूट्यूब खोल के, फेसबुक खोल के, खाली संध्या ठाकुर। जी, बहुत अच्छा लगता हमरा। बहुत अच्छा लगता। आज जैसे लोग आवत है मीडिया ला लोग, कुछ फायदा भइल बा कि ना? कुछ फैन फॉलो गेन भइल बा कि ना राउर अइला पे लोग के? हाँ, भइल बाटे नु। जी। ये बताई कि रउआ खाली डांसे करीले मतलब या कुछ और एक गाना वाना भी गाइले? गाना ना गाइले, खाली डांस करीले। गाना ना गाइले। कहीं अगर मौका मिला तो आवी वाला समय में गाना वाना गाओ के तो का रउआ गाना गाओ के कोशिश करे? जी, काहे ना। अच्छा, तनी एगो ऐसन बताई तो थोड़ा गाना गा के थोड़ा गुनगुना के सुनाई तो कि कैसन गावत तनी? कुछो गुनगुना दी। हम जानत तनी कि रउआ कोनो प्रोफेशनल सिंगर नहीं की और वो गाना ना गावेनी तब भी, लेकिन जौन भी मन में होके थोड़ा गुनगुन। ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा, ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा धड़केला हरदम बेटा खातिर माई के करेजा, कुहकेला हरदम बेटा खातिर माई के करेजा। बहुत अच्छा गाना गौनी। और रउआ तो कहत नहीं गावे ना आवेला, लेकिन रउआ ना प्रैक्टिस के ना बिना सीखल है, इतना अच्छा गा देनी। बहुत अच्छा लागल हमरा। का कहें? क्या कहें? थैंक यू। इतना खूबसूरत बानी, इतना खूबसूरत मुस्कान है, भर सक इतना जल्दी इतना फैन फॉलोअर गेन कर लेले बानी। यही बताई का रउआ हमरा दर्शक खातिर एगो जैसे रील बना के डांस करी ले हुआ कह के रउआ दिखा सकतनी? काहे ना। अच्छा, कौन गाना पर हुआ देखा? हमार मन पसंद रही कि और मन पसंद गाना रही? आई बताइए, घर परिवार से कितना सपोर्ट मिलेला? पूरा सपोर्ट मिलल। ई बताओ, कोई बहिन बारू तू? 6 बहन। कोई नंबर पर बारू तू? 6 नंबर। 6 नंबर पर 5 आदमी के शादी हो चुकल बा? 4 आदमी के। 4 आदमी के शादी हो गई बा, 2 आदमी कुंवार बा, जबकि सबसे छोट तू बारू। भाई नहीं खन तोरा? ना। हैं? तो भाई के कमी खलेला? थोड़ा खलता है, नहीं तो भाई ना रही तो खली ना। हैं? भाई ना रही तो खली ना। रक्षाबंधन में काफी कमी खलल है। बहुत। आई बात बताओ, कबो स्टार लोग के ऑफर मिलल बा तोहरा कि हमरा संगे आके काम करे के? अभी तक तो ना। हैं? भोजपुरी में काफ़ी अश्लीलता फैलल बाटे। ओकरा के मध्य नजर रख के तू कोनो गाना वाना गैबू या डांस करबू या मतलब तू हो जाके अश्लीले में घुस जेबू? देखिए, अभी तो हम नहीं बता सकते। अभी हम अश्लीलता ना करी ले। हाँ। आगे देखल जाए। आगे देखल जाए। आवे वाला समय में अगर मौका मिली तो अश्लीलों में से करबू काम? ना, हम तो हम देखिए, हम जहाँ तक ले जाए वहाँ तक ले अश्लीलता में हम ना जाए। हाँ। हमरा इतना सपना। हाँ। हम अश्लीलता से बच के करें आगे जाके। अश्लीलता से बच के, चाहे काफी कितनो प्रेशर मिली ओकरा बावजूद भी अश्लीलता से बच के काम करबू? जी। चली,
इनकर हम ज़्यादा टाइम ना लेम, ट्यूशन के वक्त हो गइल भाई, पढ़ाई वगैरह भी करेली। कौन क्लास में पढ़ू अभी? 10वीं में। 10वीं में पढ़ू। का लागत है कि आगे पढ़ाई तो जारी रही कि गीत संगीत आ रीले के चक्कर में पढ़ाई रुक जाई? ना, आगे चालू रही। आगे चालू रही। कैसे मैनेज कर पैबू? इतना मीडिया तोहरा लगे आओ तो सुबह से शाम तक हमरा लागत है कि तू इंटरव्यूए देवे में बिजी रहत होकबू। जी। हाँ, तो जी। कैसे स्कूल कॉलेज या ट्यूशन ये सब कैसे कर पावेलो? ट्यूशन चल जाइले, शाम को बोल देते 2 बजे से पहले आ जाले तो आ जाले लोग। हाँ। जी। कॉलेज मतलब क्लास उलास ना करेलो, स्कूल में ना जालो? ना, नहीं जाते। स्कूल में ना जालो। का लागत है पढ़ाई लिखाई कहाँ तक ले, मतलब का सपना बा, का बने के बाद सपना? ई स्टार रील के स्टार बने के बा या पढ़ लिख के कुछ रील डीएम के स्टार। कलेक्टर या दरोगा बने के बा? रील के स्टार बनना हाँ? हमको। आई बताओ कि हर बेटी के सपना होला कि हम डीएम बनी, दरोगा बनी, कलेक्टर बनी, आ तू रील उतना स्टार हमारा बन। मम्मी पापा के हैसियत नहीं खे। हैं? उतना मम्मी पापा के हैसियत नहीं खे। वैसे रील के स्टार बनबू? जी। आ का मतलब का तार होखे वाला जौन मतलब हस्बैंड हुई उहो रीले स्टार हुई? आगे देखल जाए, अभी तक तो नहीं खन। का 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 मतलब लागत है कि तुम्हार मन पसंद के हस्बैंड हुई है कि तुम्हारा मम्मी पापा? मम्मी पापा के। मम्मी पापा के। चलो बहुत बहुत धन्यवाद इतना समय देवे खातिर।